दाती पात्रता धन धर्म तथा सुख मन मगन मगन मन मगन मगन मन मगन मगन शिव मंदिर में घुस के पूरा मंदिर अशुद्ध कर ले भी आई। संविधान के आर्टिकल 15 में साफ साफ लिखल बा कि जाति लिंग के आधार पर देश के कौनो भी नागरिक से भेदभाव कईल अपराध होला। सुबह हो शाम जपी तुहरे नाम बस एक काम तुहर बंदगी तू ही आशिकी तू ही जिंदगी। बाहर यानी कि सनातन धर्म यहाँ हर जाति के अलग महत्व दिहल गई बा। देखा दलित के हाथ से बनल डाला पूजे के एगो अलग परंपरा बा। हमनी के अछूत है, हमेशा गाड़ी सुने वाला अछूत। पिछला जन्म में करम नेक कई गंगा के तहत समाज कबो स्वीकार ना कर पाई। तपिया तो के पहिनी हो आज से और अभी से हम अपन जात छोड़ रहल बानी। के सतीश तुम्हें आज और अभी से अपने बेटे को मुखाग्नि देने की जिम्मेदारी से आजाद करता है। हम राशि की खातिर वो बहुत कुछ त्याग कर देनी, अपन समाज, अपन जाति, अपन ब्राह्मण होखला के संस्कार। अब गंगा के साथ जिया भी और गंगा के साथ मरब भी। जीते जी अपना बेइज्जती के कबो ना भुलाई। हम बताए धर्म और राजनीति के बीच में अंतर का होला। अपना जात का समझकर उसको छोड़ दिए। इस बार चारों तरफ दिखेगा चाहिए आग ही आग। पंडिताई अछूत से बर्तन न छुआवल जाला। एके बूंद एके मलमूतर एके चाम एके गुदा एक ज्योति से सब उत्पन्ना। कौन ब्राह्मण कौन शूद्रा, किसी के साथ सोना आशिकी नहीं, किसी का होना आशिकी।